बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद करूं था तो तव्हां बिल्कुल ठीक ठाक हूंदा, चाक ऐं चङा भला हूंदा, बिल्कुल बहारनि में हूंदा। असांजूं पंहिंजे पालणहार खां बाज़ारे रब धणीअ खां अवां सभिनी ॾिसंदड़नि जे लाइ ऐं ॿुधंदड़नि जे लाइ इहे दुआऊं हूंदियूं आहिनि त शाला अल्लाह रब्बुल इज़्ज़त तव्हांखे पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखे। ज़िंदगीअ में कॾहिं बि अवां को ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कोसो वाव अवां जे भर मां बि न गुज़रे। मालिक साईं जूं सभई करम नवाज़ियूं, सभई महिरबानियूं, सभई मेहरूं अल्लाह ताला अवां जे मथां निछावर फरमाए ऐं अल्लाह ताला अवां जे ऐं असांजे रिज़्क़े हलाल में बरकत नसीब फरमाए, ज़िंदगीअ में बरकत नसीब फरमाए। असांजे कुराड़नि खे, कुराड़ियुनि खे, वालदैन खे अल्लाह ताला सेहतमंद ज़िंदगी अता फरमाए ऐं जिन जा वॾड़ा हिन दुनिया मां गुज़ारे विया आहिनि अल्लाह ताला उन्हनि जी मग़फ़िरत फरमाए, उन्हनि जे दर्जनि खे बुलंद फरमाए ऐं उन्हनि खे जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता फरमाए ऐं तव्हांजे वॾड़नि जे सदके अल्लाह ताला मुंहिंजे वॾड़नि जी बि मग़फ़िरत फरमाए। आमीन सुम्मा आमीन। दोस्तों, हिकिड़ी मोहल्ले जी मस्जिद जो तामीराती कमु हली रहियो हुयो। मस्जिद ज़ुबून हालीअ जो शिकार हुई, सो मोहल्ले वारनि कमेटी रखी ऐं उन कमेटीअ में इहो फ़ैसिलो कयो वियो त मोहल्ले मंझां चंदो करे असां मस्जिद खे शहीद करे ऐं ॿी मस्जिद जी तामीर कंदासीं। सो मोहल्ले जा जेके बि मुअज़्ज़िन हुआ, नमाज़ी हुआ, उन्हनि वेही पाण में सॼी सलाह करे ऐं चंदो कठे कयो। मस्जिद जो तामीराती कमु शुरू थी वियो, पर पैसा ख़तमु थी विया ऐं पैसनि ख़तमु थियण खां पोइ कमु मुकमिल कीअं थिए, नमाज़नि खे परेशानी हुई। सो जेको मस्जिद जो पेश इमाम हुयो उनखे नमाज़नि ऐं ॿियनि माण्हुनि ने सलाह ॾिनी त हू जेको परियों घरु आहे कुंड ते, इन घर वारो जेको मालिक आहे वॾो सेठियो आहे, चङो भलो शाहूकार माण्हू आहे, जेकॾहिं तव्हां वञी ऐं उन सां मिलो, तव्हां का दरख़्वास्त कयो, आहे बख़ील माण्हू ॾाढो, जे तव्हां का दरख़्वास्त कयो त मुमकिन आहे त हू कुझु पैसा असांखे ॾिए ऐं मस्जिद जी तामीर मुकमिल थी वञे। मथां सर्दियूं पियूं अचनि त सीअ में ॾाढो ॾुखिया थींदासीं। सो उन चयो को मसइलो कोन्हे को, पेश इमाम हामी भरी त मां वञी पाण उन सां मिलां थो ऐं अर्ज़ु रखां थो। पेश इमाम शाम जो वियो ऐं वञी दरवाज़ो खड़काई त उहो निकिरी आयो, बख़ील माण्हू, शाहूकार जेको माण्हू हुयो उहो निकिरी आयो त मौलवी साहिब खे ॾिठईं। हा मौलवी साहिबु हुकुम कर। त मौलवी साहिबु अर्ज़ु कयो त साईं सर्दियूं अचनि थियूं पियूं, मथां मस्जिद जे तामीर जो कमु हले पियो, पैसा खुटी पिया आहिनि, सो पूरा कोन पियो थिए, मस्जिद अध में रही पई आहे। तव्हां जेकॾहिं महिरबानी कंदव, अल्लाह ताला तव्हांखे गंज ॾिनो आहे ऐं नवाज़ियो आहे मालिक महिरबान तव्हांखे, जेकॾहिं तव्हां हिन में हिसो मिलाईंदव पंहिंजो त अल्लाह ताला तव्हांखे सवाबु बि ॾींदो, जन्नत में तव्हांजो घरु ठहंदो। सो तव्हां ॾे इहो अर्ज़ु क़िबला मां खणी आयो आहियां। हुन बख़ील चयो त अॻ में ई तव्हां मुलनि एॾो आज़ार असां सां कयो आहे, जो स्पीकर हलायो था, फूकूं था ॾियो, फू फू लॻी पई आहे तव्हांजी, असां छिरक भरे निंड नथा उथूं, असांजा ॿार बि छिरक भरनि था पिया, वरी तूं चंदे जे लाइ हली आयो, इहो आज़ार घटि आहे तव्हांजो, चंदो मूंखां वठणु आयो आहीं। मौलवी साहिबु चयो साईं महिरबानी कयो। हुन चयो ठीकु आहे, हथु ॾे मूंखे। जॾहिं हथु ॾिनई, मौलवी साहिबु सिधो हथु कयो त हथ ते थुक आईंसि। त हुन मौलवी साहिबु छा कयो, जो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ी ऐं उहा थुक पंहिंजे कपिड़नि सां हणी छॾियईं। ॿियो हथु अॻियां कयईंसि, चयईं हाणे हे त जेको इमदाद हुयो इहो मुंहिंजे लाइ हुयो, अलाह जे नाले ते, अलाह जे लाइ तव्हां छा था ॾियो, उहो हिन हथ ते रखो। इहा ॻाल्हि हुन बख़ील माण्हूअ खे कहिड़ी वञी जॻह ते पिन कयो, किथे वञी उहा लॻी, अखियुनि मां ॻोढ़ा वही पियसि, फ़ौरन किरी पियो मौलवी साहिब जे पेरनि में। चई मूंखे माफ़ु कयो, मूंखे ॿुधायो त घणो मस्जिद ते ख़र्चु आहे। त मौलवी साहिबु सॼो ॿुधायो, साईं 4 लख जो ख़र्चु आहे या 5 लख जो, ऐं हिन में सॼो मुकमिल कमु थी वेंदो। सो हुन चयो साईं तव्हां हिते बीहो। ॾाढो शर्मिंदगी में हुयो हमरा, जल्दी जल्दी घरु वियो, चेक बुक खणी चेक काटे ऐं 6 लखनि जो चेक ॾेई छॾियईं। हुन शख़्स चयो साईं जेकॾहिं खुटी बि पवे मामिलो को बि, कंहिं बि पाड़े वारे खे न चइजो, मूं ॾे हलिया जो मां ॾींदुमि, ऐं मूंखे बसि माफ़ु कयो ऐं मुंहिंजे लाइ दुआ कयो त अल्लाह ताला बि मूंखे माफ़ु करे। त मौलवी साहिबु बिस्मिल्लाह करे उहो चेक खयूं हलियो आहे। सो दोस्तो, ॻाल्हि आहे सलीक़े जी, ॻाल्हि आहे इत्मीनान सां ॻाल्हाइण जी, ऐं जंहिं माण्हूअ खे लफ़्ज़ अची वञनि, जंहिं माण्हू खे सम्झ अची वञे ऐं जंहिं माण्हू खे ॻाल्हाइण जो ॾांव अची वञे त उहो माण्हू घणो कुझु करे सघे थो। असां वटि छा थींदो त जेकॾहिं को भलाई जो बि कमु करिणो हूंदो आहे त पोइ असां निंदीदा आहियूं, माण्हुनि खे निंदे ऐं पोइ चवंदा आहियूं अड़े हेॾो तूं शरीफ़ आहे, हेॾो तूं कमाए थो, ॾे नथो अलाह जी राह में,
त उहो ॾियण वारो जेको हूंदो आहे उहो बि हली वेंदो। नानी कहाणी पाणी ॾे, इहो चकर आहे। त अलाह साईं असांखे सम्झ अता फ़रमाए, सघ अता फ़रमाए ऐं ॿियनि माण्हुनि सां सुठो रवैयो इख़्तियार करण जी अलाह तबारक व ताला तौफ़ीक़ अता फ़रमाए। उमेद आहे त तव्हांखे अॼु जी वीडियो बि ज़रूरु वणी हूंदी। पंहिंजे दोस्तनि सां इन खे शेयर बि ज़रूरु कंदो। ईंदड़ वीडियो में वरी मिलंदासीं। उन वक़्त ताईं पंहिंजे मेज़बान कादिर बख़्श कलोड़े खे दुआनि में ज़रूरु यादि रखिजो। ऐं हा, वीडियो खे शेयर करणु, लाइक करणु ऐं वीडियो जे हेठां कमेंट्स करणु न विसारिजो। मोकिलाइणी कोन्हे, सदाईं गॾु ई गॾु। अलाह भाई।